बोल तो ही कहाणी आहे इश्क शहज़ादो ऐं पद्मा परी जो। साईं ॻाल्हि कंदा आहिनि त हिकिड़ो बादशाह हूंदो हो। बादशाहनि जो त बादशाह पाण ख़ुदा आहे, पर ही बि कूड़े दुनिया जे हिकिड़े टुकड़ी जो बादशाह हो। उन बादशाह वटि धणी जो ॾिनो सभु कुझु हो। धन दौलत माया हर शइ उन बादशाह वटि हूंदो हो। उन बादशाह खे दुनिया में ॿियो को बि ॾुख कोन हो, फ़क़ति औलाद जो ॾुख हूंदो हो, छाकाणि त बादशाह खे औलाद थींदो कोन हो। औलाद लाइ उन बादशाह केतिरा ई पीर फ़क़ीर हकीम तबीब पुछियईं, पर वरियो कुझु बि कोन। नेठ बादशाह हिकिड़े ॾींहुं नाउमीद थी मंझी खणी वञी विच शहर में वेही रहियो। हर को बादशाह खे ॾिसी हलियो वेंदो हो। नेठ हिकिड़ो फ़क़ीर अची उतां लांघो थियो। हिकु अलाह सिफ़त फ़क़ीर जो उतां गुज़र थियो। तंहिं हिन खां दिलि जो अहवालु पुछियो, ए ख़ुदा जा बंदा, तोसां कहिड़ी वेदन आहे? बादशाह खां फ़क़ीर पुछा कयो। चईं, बादशाह तोसां कहिड़ी वेदन आहे? बादशाह चयुसि, फ़क़ीर साईं उन ॻाल्हि खे छॾे ॾे, जेॾे जो आई तेॾां रवानो थी। पर फ़क़ीर चयुसि, तॾहिं ॿुधा त सही, आख़िर ॻाल्हि कहिड़ी आहे? तंहिं ते बादशाह सॼी ॻाल्हि करे ॿुधाईं। फ़क़ीर खे चईं, फ़क़ीर मूं वटि धन दौलत माया हर शइ आहे, फ़क़ति औलाद जो बुखियो आहियां। ॻाल्हि ॿुधी फ़क़ीर चयुसि, बसि एतिरी ॻाल्हि। पोइ फ़क़ीर हथ खणी खेसि दुआ कयईं। चईं, बादशाह तोखे हिकिड़ो पुटु थींदो, पर 3 ॻाल्हियूं ज़रूरु यादि रखजांइ। तोखे पुटु ज़रूरु ॼमंदो, पर 3 ॻाल्हियूं यादि रखजांइ। जे उन्हनि खे विसारींदे त तकलीफ़ूं ॾिसंदे। उहे हीअ आहिनि त पहिरें पुट जो नालो इश्क शहज़ादो रखजांइ। पहिरीं ॻाल्हि त पंहिंजो पुट जो नालो इश्क शहज़ादो रखजांइ। ॿी त खेसि अहिड़े ऊंदारे कोठी में तालीम ॾियारजांइ। टीं त जवानी में सामुंडी घोड़ो वठी न ॾिजांसि। उहे हिदायतूं करे फ़क़ीर त हलियो वियो। बादशाह बि ख़ुशि थी अची पंहिंजे मालात भेड़ो थियो। किन ॾींहंनि खां पोइ फ़क़ीर जे दुआ सां बादशाह खे पुटु ॼाओ। उनजो नालो इश्क शहज़ादो रखियईं, छाकाणि त फ़क़ीर जो हिदायत हो त पंहिंजे पुट जो नालो इश्क शहज़ादो रखजांइ। उन करे बादशाह पंहिंजो पुट जो नालो इश्क शहज़ादो रखियो। जॾहिं सम्झ भरियो थियो, इश्क शहज़ादो कुझु सम्झ भरियो थियो, तॾहिं खेसि उस्ताद ॾेई आंधारी कोठी में रहाईं, जिते ही पढ़ी क़ाबिल थियो। हिकिड़े ॾींहुं इश्क शहज़ादे पंहिंजे उस्ताद खां पुछा कयो। पंहिंजे उस्ताद खां पुछियईं त असांजो मुल्क फ़क़ति हेतिरो आहे या ॿियो बि को मुल्क आहे? उस्ताद जवाबु ॾिनसि त बाबा तव्हांजो मुल्क ॿियो बि घणो ई आहे। उहो ॿुधी शहज़ादे खे दिलि ई दिलि में पंहिंजे मुल्क ॾिसण जो शौक़ु जाॻियो। किन ॾींहंनि खां पोइ उस्ताद खे बादशाह घुरायो। इश्क शहज़ादे बाबति पुछियईं। जीअं त उस्ताद बादशाह खे ॿुधायो त जींदा क़िबला बादशाह सलामत, शहज़ादो हर तरह क़ाबिल आहे, भली हिन खे हाणे ॿाहिरि जो सैर करायो। बादशाह इश्क शहज़ादे खे आंधारी कोठी खां ॿाहिरि कढियो। वज़ीर ज़ादो हमरा ॾेई शिकार ऐं घुमण लाइ खेनि उठ ॾिनई, जंहिं ते चढ़ी घुमंदा वतंदा हुआ। पर थोरे वक़्त खां पोइ हू उठ जे सवारी खां कक थी पियो हो। इश्क शहज़ादो उठ जे सवारी खां बिल्कुलु कक थी पियो, जंहिं करे शहज़ादे बादशाह खे चयो, जंहिं वरी खेनि हाथी ॾिना, पर हाथियुनि में बि शहज़ादे खे मज़ो न ॾिनो। तॾहिं वज़ीर ज़ादे इश्क शहज़ादे खे चयो। इश्क शहज़ादे खे सलाह ॾिनी त तूं पंहिंजे पीउ खे चओ त असांखे सामुंडी घोड़ा ॾे त मज़े सां सैर शिकार कयूं। उहा सलाह मञी इश्क शहज़ादे पीउ खां सामुंडी घोड़ा घुरिया। बादशाह घणो ई नटायो, छो त फ़क़ीर जी मिना हुई, पर शहज़ादे जी ज़िद करे आख़िरकार बादशाह लाचार थी पियो। सो खेसि 2 भला घोड़ा वठी ॾिनई, जन ते ही 2 दोस्त पिया घुमंदा वतंदा हुआ। साईं किसो कोता। हिकिड़े ॾींहुं
दस्तूर मूजिबि इश्क शहज़ादो ऐं वज़ीरज़ादो घोड़नि ते चढ़िया पई विया त साम्हूं हिकिड़ो घोड़ो ईंदो ॾिठऊं जंहिंखे सुहिणा संज पियल हुआ, पर मथसि सवार चढ़ियल कोन हो। उन घोड़े खे सुहिणा संज पियल हुआ, पर को माण्हू सवार चढ़ियल कोन हो। घोड़ो सिधो अची हिननि जे अॻियां बीठो। शहज़ादे ऐं वज़ीरज़ादे खे चयो त उन घोड़े खे झल। वज़ीरज़ादे घोड़े तां लही जीअं उनखे वठण जी कोशिशि कई, तीअं घोड़े हिननि खे वठण न ॾिनो ऐं भॼी वियो। शहज़ादे खे ॾाढी चिड़ लॻी। वज़ीरज़ादे खे चयईं, तूं घोड़े खे वठी न सघंदे, सो चिड़ ऐं ख़ार में नका कई हुम, नका कई तुम। घोड़े तां लही यकदमि वञी घोड़े खे झलियईं। टप ॾेई मथसि चढ़ी वेठो। शहज़ादे जो चढ़ण ऐं घोड़े जो उॾामण बसि घड़ी कन में शहज़ादे खे उॾारे अलाए कहिड़े पासे गुम थी वियो ऐं वज़ीरज़ादो उते जो उते बीठो रहियो। वेचारे वज़ीरज़ादे खे अची सिर सां लॻी त हाणे बादशाह खे कहिड़ो जवाबु ॾींदुसि। हाणे त पक सां बादशाह मूंखे मारे छॾींदो। नेठि वेचारे हिकिड़ो कूड़ ठाहे अची बादशाह खे चयईं त जींदा क़िबला बादशाह सलामत। इश्क शहज़ादो हरण जे कढ तलाउ ॾांहुं रवानो थियो ऐं घोड़े तां किरी पियो ऐं तलाउ में ॿुॾी वियो। बादशाह यकदमि माण्हू मोकिले सॼी तलाउ में ॻोल्हा कराई, पर लाश हथु कोन आयो। तॾहिं बादशाह वज़ीरज़ादे खे सच ॻाल्हाइण लाइ ज़ोर रखियो। नेठि वज़ीरज़ादे सची ॻाल्हि कयईं। अहिड़े तरह सां शहज़ादे खे हिकिड़ो अज़गैबी घोड़ो उॾामे खणी वियो। उहा ॻाल्हि बादशाह खे दिलि सां लॻी जो फ़क़ीर बि मिना कई हुई। बादशाह खे पुट जी जुदाई जो एतिरो त ॾुख थियो जो बादशाही तर्क करे माला जी कुंड वसाए वेही रहियो। हुकूमत जूं वाॻियूं वज़ीर जे हवाले करे छॾियईं। वज़ीर जे दिलि में अची शैतानी जाॻियो, अची लालच जाॻियो। ख़्यालु कयईं मतां कंहिं वक़्तु इश्क शहज़ादो मोटी अचे, मूंखां बादशाही खसी वञे। तंहिं करे गुजगो में पड़ो घुमराए छॾीं त जिते बि इश्क शहज़ादो कंहिंखे मिले त यकदमि क़ैद करे मूं वटि आणे त खेसि इनाम ॾींदुसि। इश्क शहज़ादो जंहिं घोड़े ते चढ़ी उॾरी वियो, उहो हिकिड़ो देह हो जो हिन खे पंहिंजे मुल्क खणी आयो। हिन खे पंहिंजो पुटु करे रखियईं। इश्क शहज़ादो उन देह जे मुल्क में बेफ़िक्र घुमंदो वतंदो हो। घुमंदे घुमंदे हिकिड़े ॾींहुं परनि जे मुल्क में वञी निकितो। उते हिकिड़ो मालात ॾिसी उन में घिड़ी वियो। मालात में घिड़ी छा ॾिसे त सुभान अल्लाह, अजब रंग लॻो पियो आहे। मालात में रखियल हर शइ सुहिनी हुई। इश्क शहज़ादे खे अची उञ लॻी, सो हिकिड़ी सुहिणी थाली मां पाणी पी अञा पलंग ते लेटियो त निंड अची वियसि। इतफ़ाक़ सां उहो मालात पद्मा परी जो हो, जेका कंहिं कम सां ॿाहिरि निकिती हुई। सा जॾहिं पंहिंजे सहेलनि सां मोटी आई, तॾहिं हिकिड़े आदमज़ाद खे पंहिंजे पलंग ते सुतल ॾिसी ॾाढी हैरान थी, परेशान थी। उते संदसि सहेलनि खेसि चयो, असांखे इजाज़त ॾे त हिन खे खणी उछलायूं त सिरें जहिड़ा दाणा दाणा थी वञे। पर पद्मा परी चयुसि पंहिंजे सहेड़ियुनि खे चयईं, न ही को मुसाफ़िर आहे, पहिरीं हिन खां अहवालु वठणु घुरिजे। सो हू पलंग जे भरिसां वेही रही। उन ॻाल्हि तां संदसि सहेलनि खे ॾाढी कावड़ लॻी, सो यकदमि मोकिलाए हली वियूं। कुझु वक़्त खां पोइ इश्क शहज़ादो जाॻियो। परी खे वेठल ॾिसी ॾाढो अजब लॻसि। उते पद्मा परी करण सां अहवालु वरितो, जंहिं ते हिन ॿुधायो, आउं फलाणे देह जो पुटु आहियां ऐं भुलिजी हिते अची पहुतो आहियां। इश्क शहज़ादो बादशाही ॿारो ऐं निहायत सुहिणो हो। उन ते पद्मा परी अॻे मोहत जी थी पई हुई। सो ॻाल्हियूं कंदे ही पाण में एतिरा त ठही विया जो हिक ॿिए सां शादी करण जो अंजाम बि करे छॾियऊं। साईं किसो कोता। इश्क शहज़ादो पद्मा परी खां मोकिलाए पंहिंजे पीउ देह वटि मोटी आयो।
उनखे चयईं त मूंखे पद्मा परी सां शादी करा। दे चयो मूं त कॾहिं पद्मा परी जो पाछो बि न ॾिठो आहे, आउं तोखे कीअं परणाईंदुसि। तॾहिं शहज़ादे केस चयुसि भला जेॾहिं हू हिते अचे हाज़ुर थिए त पोइ शादी कराईंदे या न। दे उहा ॻाल्हि क़बूल कयईं। शहज़ादो वियो सो पद्मा परी खे वठी आणी हाज़ुर कयईं। तॾहिं दे हिननि ॿिन्हिनि जी शादी कराई। ॿई मज़े सां ज़िंदगी गुज़ारींदा रहिया। हिकिड़े ॾींहुं इश्क शहज़ादे दे खां पंहिंजे मुल्क वतन वञण जी इजाज़त घुरी। दे हिनखे मोकल ॾिनी, पिणु हिकिड़ो ॿेड़ो तयारु कराए ॾिनो जंहिंमें सवार थी इश्क शहज़ादो ऐं पद्मा परी पंहिंजे वतन में अची पहुता, पंहिंजे पीउ जे वतन में अची पहुता। इश्क शहज़ादे मीरबार खे चयो अवी हिते तरसो त मां पंहिंजे ॻोठ जो वाह सवाह लही अचां त पंहिंजे ॻोठ जो कहिड़ो हाल आहे। पद्मा परी जी पारत करे उनखे मीरबार जे हवाले करे ॻोठ वियो। माण्हुनि जो इश्क शहज़ादे खे ॾिठो तन यकदमि वञी वज़ीर खे ख़बर कई, जंहिं हिनखे गिरफ़्तार कराए पाण वटि क़ैद करे छॾियो। होॾां मीरबार ॾिठो त इश्क शहज़ादो कोन मोटियो, तंहिं करे हिनखे पद्मा परी जो हथु करण जी नीयत थी ऐं साणस गुस्ताखी करणु लॻो, जंहिं ते पद्मा परी मीरबार खे अहिड़ी चमाट वाहे कढी चई जॾहिं इश्क शहज़ादो अचे त उनखे चइजां त मूंखे कंधार मुल्क में अची मिले। ईअं चई उॾरी हली वई। होॾां किन ॾींहंनि खां पोइ इश्क शहज़ादो कंहिं नमूने सां वज़ीरज़ादे जे क़ैद मां पाण छॾाए मीरबार वटि आयो। मीरबार खां हेकलो ॾिसी पद्मा परी जी पुछा कयईं। मीरबार चयो हू पंहिंजे अॿे ॾाॾे जे वतन हली वई, पंहिंजे अॿे ॾाॾे जे वतन कंधार मुल्क में हली वई। इश्क शहज़ादो उहो ई ॿेड़ो वापसि करे साॻे दे वटि आयो ऐं कंधार मुल्क जो ॾस पतो पुछियईं। दे चयो त मूंखे का ख़बर ई कोन्हे, बाक़ी मुंहिंजो अॻियो भाउ रहे थो उनखे ख़बर हूंदी। इश्क शहज़ादो दे जे ॾस पते ते ॿिए दे वटि आयो, उनखे मामा मामा करे राज़ी कयईं। उन बि चयो मूंखे त का ख़बर ई कोन्हे, बाक़ी अॻियां असांजे वॾी भेण रहे थी, उहा ज़रूरु ख़बर ॾेई सघंदी। इश्क शहज़ादो नेठि उन वटि आयो ऐं मासी मासी करे खेसि राज़ी कयईं। कंधार मुल्क जो पतो पुछियईं। उन औरत न रुगो पतो ॾिनो पर राज़ी थी खेसि हिकिड़ी ग़ालिब टोपी बि ॾिनई। होॾां पद्मा परी हिकिड़ी भूत सां मंगियल हुई ऐं पद्मा परी पंहिंजे हिकिड़े साहेड़ी लाल खटियाणी सां अंजाम कयो हो त हू कॾहिं बि शादी न कंदी। पर जॾहिं पद्मा परी जो इश्क शहज़ादे सां शादी जी ॻाल्हि हली त माण्हुनि वञी उनजे पीउ जा कन भरिया। उनजे पीउ जा कन भरिया त पद्मा आदमज़ाद सां शादी कई आहे। सो जॾहिं पद्मा परी पंहिंजे पीउ वटि वापसि आई त हिन 7 कोठनि में बंदि कराईसि। पद्मा परी खे राति ॾींहुं इश्क शहज़ादो यादि हो, सो न का खाईंदी हुई न का पीअंदी हुई। बानी रोज़ानो कोठी अंदरि मानी ॾेई वेंदी हुअसि, पर हू हिकिड़े ॼारी में रखी वेंदी हुई। शहज़ादो बि जबल जाॻंदो अची कंधार मुल्क में पहुतो। हुन ॾिठो त शहर जे ॿाहिरां खूह ते के परियूं बीठियूं हुयूं। जन पाण में ॻाल्हि ॿोल पई कई त पद्मा परी अहिड़ी ख़राब थी आहे जो आदमज़ाद जी काण पाण खे कोठनि में बंदि करायो अथसि ऐं खाइण पीअण बंदि करे छॾियो अथसि। किन चयो त हलो त हली उन जो हाल ॾिसूं। उहा ॻाल्हि ॿुधी इश्क शहज़ादो उन्हनि परियुनि जे पोयां हलणु लॻो। हिन खे ग़ालिब टोपी मथे में पयल हुई, जंहिं करे हिन खे को बि ॾिसी न सघंदो हो। हू औरतुनि जे पोयां हली अची मालात में पहुतो। हिकु कुंड पासो ॾेई वेही रहियो। मानी जे वक़्तु जॾहिं बानी मानी खणी आई, दरवाज़ो लाही अंदरि वई त इश्क शहज़ादो बि उन जे पुठियां वियो। अंदरि वञी पासो वठी वेही रहियो।
बानी माने ॾेई मोटी वई ऐं दरवाज़ो बंदि कंदे वई। पद्मा परी मानी कान खाधई ऐं थधी आ भरे चयईं त इश्क शहज़ादा कॾहिं मिलंदे। इश्क शहज़ादो जो उते मौजूदु हो। तंहिं चयो इजो आऊं हाज़ुर आहियां। पोइ ग़ालिब टोपी लाहे त सॼी जार रोशन थी वई। ॿई पाण में मिली ॾाढा ख़ुशि थिया। उहा मानी खाधऊं पर जारी में सुका टुकर पियल हुआ। से बि बुक विचां खाई छॾियूं। ॿई वक़्त ते बानी जॾहिं मानी खणी आई त पद्मा परी हिन खे 2 टे चमाट वाहे कढिया। चई हेतिरी मानी मुंहिंजे लाइ आंदी अथई। बानी पद्मा परी जो रुख मां सही कयो। हिन खे यार मिलियो आहे जंहिंजे ख़ुशी में आहे। सो हिन सिधो वञी पद्मा परी जे पीउ खे चयो त इश्क शहज़ादो पद्मा परी वटि पहुची वियो आहे। परी जो पीउ इतबार न पियो करे। चई 7 कोठनि में बंदि पई आहे। तंहिं वटि इश्क शहज़ादो कीअं ईंदो। बानी ज़िद कयो। चई न पद्मा परी खे इश्क शहज़ादो मिलियो आहे। इश्क शहज़ादो ज़रूरु पद्मा परी वटि पहुतो आहे। अमी रूबरू हली ॾिसो। पद्मा परी जो पीउ उते आयो जिते हू बंदि हुई। इन खां इश्क शहज़ादे जो पुछियईं। पंहिंजे धीउ पद्मा परी खां इश्क शहज़ादे जो पुछियईं। हिन जी सिक ऐं क़ुर्बानी ॾिसी नरम नमूने में पिणस चयो जेकॾहिं इश्क शहज़ादो तो वटि आयो आहे त सची ॻाल्हि कर त हिन सां तुंहिंजी शादी करायूं। पद्मा परी वरंदी ॾिनई। पंहिंजे पीउ खे वरंदी ॾिनी। न अवी हिन खे मारे छॾींदा। जॾहिं पिणस हज़रत सुलेमान जो कसम खणी ख़ातिरी ॾिनी तॾहिं पद्मा परी इश्क शहज़ादे खे ज़ाहिर थियण लाइ चयो। इश्क शहज़ादे जॾहिं टोपी लाथी त कोठी रोशन थी वई। पद्मा परी जो पीउ इश्क शहज़ादे जी सूंह ॾिसी हैरान थी वई। यकदम चयईं त मूं पंहिंजे धीउ पद्मा परी इश्क शहज़ादे खे ॾिनी पोइ ॿीहर ॿिन्हिनि जी शादी कराई। उहो सोनो माल रहण लाइ बख़्शी छॾियो हुई जिते संदसि पहिरीं मुलाक़ात थी हुई। शादी खां पोइ पद्मा परी जूं अॻियूं मंगेतो भूत ऐं साहेड़ी लाल खटियाणी संदसि दुश्मन थी पिया हुआ। उन्हनि मां भूत खे त पद्मा परी जादू करे पोपट बणाए पलंग जे पासे सां ॿधी छॾियो हो। पद्मा खे पंहिंजे उस्ताद जो हुकुम हो। उस्ताद जी हिदायत हो त हफ़्ते में 1 दफ़ो संदसि मालात में ॻाइण लाइ ईंदी कर। सो हिकिड़े ॾींहुं जॾहिं ओॾां रवानी थी वई तॾहिं इश्क शहज़ादे खे होशियारु कयईं। इश्क शहज़ादे खे चयईं ए शहज़ादा ही पोपट कॾहिं बि उतां न छोड़जांइ। जेकॾहिं छोड़ींदे तुंहिंजी ऐं मुंहिंजी हयाती ख़तमु करे छॾींदो। ईअं चई हू वेंदी रही। पुठियां पोपट इश्क शहज़ादे खे मिनतूं करणु शुरू कया तव्हांजो अलाह जा नाला ऐं कसम विधाईं। इश्क शहज़ादे खे बादशाही गुरूर हो। तंहिं दिलि में चयो हाणे ही जीत छा कंदो। से नेठि हिन पोपट खे छोड़ियो तू यकदमि भूत बणिजी पियो ऐं इश्क शहज़ादे खे चंबनि में खणी वठी आसमान ॾांहुं उॾामणु शुरू कयो। उन वक़्तु पद्मा बि सहेलनि समेत वापसि आई। तंहिंजे नज़र भूत ते पइजी वई त हू इश्क खे खयों पियो वञे। सहेलनि सां सलाह कयईं तव्हीं हेठि बीहो त मां वञी मथे भूत खे पेरनि में चूंडियूं पायां त मन हुनजे चंबनि मां इश्क शहज़ादो छॾाइजी वञे ऐं पोइ अवी हेठां झटे वठिजो। पर सहेलनि उहा ॻाल्हि क़बूल न कई ऐं पद्मा परी खे चयईं त असीं वञूं तूं भूत खे इश्क शहज़ादे खां छॾायूं तूं हेठि उनखे झटे वठिजांइ। ईअं चई सहेलनि वञी भूत सां लड़ाई कई ऐं पद्मा परी हेठि ख़बरदार थी बीही रही। नेठि इश्क जे किरण ते हिन खे झटे वरितईं पर हिन ते ॾाढी कावड़ हुअसि। पद्मा परी जो इश्क शहज़ादे सां ॾाढी कावड़ हुअसि जो संदसि चवण ख़िलाफ़ पोपट खे छोड़ो हुयईं। तंहिं करे हिन खे कंहिं घाटे जंगल में फिटो करे पाण पंहिंजे मालात ॾांहुं मोटी आई। उन जंग में इश्क जा सभु कपिड़ा फाटी पिया हुआ
ऐं ॾुकनि बुकनि जे दीवानो करे छॾियऊं। डपई वणनि जा पन बि खाईंदो पई हलियो त हिकु ॾींहुं उहो दियो जेको संदसि पीउ थी वियो हो ओचितो अची उतां लंघियो, जंहिंजी नज़र इश्क शहज़ादे ते पइजी वई। हेठि लही अची हिन खे खईं, अची पंहिंजे जाइ ते पहुतईं। हुन खां अहवालु पुछियईं। हिन समूरो हाल बयानु करे ॿुधाईं। भूत खां छॾाई पदमा परी खे उते उचलायो। इश्क शहज़ादो साॻे देह पीउ वटि रहियो। हिकु ॾींहुं हुन खे अर्ज़ु कयईं त मुंहिंजी शादी करा। हिन जो मतिलबु हो त मूंखे ज़रूरु पदमा परी मिलाईंदो, पर देह चयुसि लाल खटियाणी सां शादी करी त उहा तोखे परणायां, हू तोखे फ़क़ति मानी पचाए पई ॾींदी। इश्क शहज़ादे उहा ॻाल्हि बि क़बूल कई। तंहिं हिन जी शादी लाल खटियाणी सां थी। लाल खटियाणी मानी तयारु करे इश्क शहज़ादे खे खाराए पीआरे पंहिंजे उस्ताद वटि राज नाच लाइ हली वेंदी हुई। हिकिड़े ॾींहुं जीअं लाल खटियाणी निकिती तीअं इश्क शहज़ादे बि हिन जे पोयां वरिती। वञी ॾिठईं त हिकिड़ो बड़ जो वणु आहे, उन ते चढ़ी वेठी आहे। उहो वणु खेसि खणी उॾामणु शुरू कयो। उहो तमाशो ॾिसी इश्क शहज़ादो मोटी अची पंहिंजे घर वेठो। ॿिए ॾींहुं ग़ालिब टोपी पाए लाल खटियाणी जे वञण खां अॻु ई उन वण ते चढ़ी वञी वेठो। थोरे वक़्त खां पोइ हू बि आई ऐं बड़ ते चढ़ी वेठी। बड़ वठी उॾामणु शुरू कयो। अची परनि जे मुल्क में दरिया जे किनारे ते अची लथो। लाल खटियाणी वण तां लही दरिया तां हथ मुंहुं धोई मालात में वई, जिते पदमा परी उन जूं 7 सहेलियूं ईंदियूं हुयूं, राज ई नाच कंदी हुयूं। इश्क शहज़ादे बि लाल खटियाणी जी पोयां कान छॾी वञी अंदरि मालात में ढकड़ाई जे भरिसां वेही रहियो। पदमा परी नाच पई कयो। ॿिया सभु नशनि में मख़मूर हुआ। इश्क शहज़ादे ॾिठो त धड़काई बि नशे में झूंटा पियो खाए, सो हिन खे सेरे पाण धकड़ वेही वॼाइण लॻो। पदमा परी ॾाढे मौज सां नाच कयो, जंहिं करे संदसि उस्ताद मतसि ॾाढो राज़ी थियो। हिकु वेंडो लाइ खेसि ॾिनई। पदमा परी उहो वेंडो खणी इश्क शहज़ादे खे धूकड़ी सम्झी ॾिनो। महफ़िल पूरी थियण ते इश्क यकदमि अची बड़ जे वण ते वेठो अची घर पहुतो। लाल खटियाणी मानी तयारु करे रखी, पर ॾिसे त अॻिए ॾींहुं वारे मानी बि जीअं तीअं रखियल आहे। तंहिं करे हिन इश्क खे वञी निंड मां जाॻायो। हिन जाॻंदे ई 2-3 लकुण लाल खटियाणी खे वाहे कढिया। चयूं आऊं पदमा परी जे महिलात में वियो हुउसि ऐं धकड़ पई वॼायुमि, जंहिं ते हिन मूंखे हिकु वेंडो इनाम ॾिनो हो। अड़े ॾिस, उहो मुंहिंजे चीच में पियो आहे। ॿिए ॾींहुं बि इश्क शहज़ादे साॻी तरह उते वियो ऐं पदमा परी जे नाच में धकड़ वॼाई। महफ़िल ॾाढी लॻी ऐं उस्ताद राज़ी थी पदमा परी खे हिकु हार ॾिनो, जेको हिन वरी इश्क शहज़ादे खे ॾिनो। अहिड़े तरह हू हार हथु करे मोटी पंहिंजे घर आयो। उहो हार बि लाल खटियाणी खे ॾियारियईं, जंहिं करे लाल खटियाणी खे ॾाढा खार लॻा। उहे ॿई शयूं खणी उस्ताद वटि दाई थी वई। पदमा परी मुंहिंजे मुड़ुस ते आशिक़ थी पियो आहे। ही शयूं उन्हनि खे ॾिनियूं अथसि। तंहिं ते उस्ताद पदमा परी खां उन बाबति पुछा कई। पदमा परी चयो, उहो मुंहिंजो मुड़ुसु आहे, अव्हां भली हुनखे घुराए पुछे ॾिसो। पर हिन जे उस्ताद इश्क शहज़ादे खे घुरायो, जंहिं चयो त पदमा परी सां त मुंहिंजी घणे वक़्त शादी कयल आहे। उस्ताद फ़ैसिलो कयो त पदमा परी खे 7 सहेलियुनि ऐं लाल खटियाणी सां गॾु कतार में बीहारियो। जेकॾहिं इश्क शहज़ादो पदमा परी खे सुञाणे वियो त पोइ हुन जी ॻाल्हि सची न त कूड़ो आहे। पदमा परी ऐं संदसि 7 सहेलियुनि हार सिंगार करे हिकु जहिड़ी पोशाक परे अची कतार में बीठियूं। पदमा परी खे विच में बीहारियूं, ॿियूं हुन जे पासनि खां बीठियूं। जॾहिं इश्क शहज़ादा आयो, जंहिं 2-3 चकर लॻाया, पर पदमा परी खे सुञाणे न सघियो। 3 भेरे जॾहिं आयो पई त पदमा परी दिलि में चयो
दिलि में ख़्यालु कयईं हींअर त इश्क शहज़ादो कूड़ो थी पवंदो। तंहिं करे पंहिंजी चीच ॿाहिरि कढी छॾियईं जंहिंमें वेंडो पियल हुअसि। उहो वेंडो ॾिसी इश्क शहज़ादे जो ॾिठो जंहिंखे हिन ॾिसी यकदमि पद्मा परी खे कतार मां कढी ॿाहिरि कयईं, जंहिं ते टियों दफ़ो उस्ताद हिन जे हथनि सां इश्क शहज़ादे ऐं पद्मा परी जी शादी कराई। उन खां पोइ इश्क शहज़ादो पंहिंजे पीउ देह वटि आयो। उन खां देहनि जे लश्कर जे मदद घुराईं, जंहिं ते हिन खेसि देव ॾिना लश्कर साण करे ॾिनो। इश्क शहज़ादो देहनि जो लश्कर ऐं पद्मा परी समेत पंहिंजे मुल्क में आयो। अची वज़ीर सां जंग कयईं। देहनि वज़ीर जे लश्कर जो अहिड़ो हाल करे वज़ीर जे लश्कर खे मात ॾिनो, वज़ीर खे क़ैद कयईं। उन खां पोइ इश्क शहज़ादो पंहिंजे पीउ ऐं माउ सां मिलियो, जेके हिन जे फिराक में रोई रोई अंधा थी पिया हुआ। उन्हनि जो इश्क शहज़ादे खे ॾिठो त अल्लाह ताला जे कुदरत सां हिननि जूं अखियूं सजियूं थी पियूं। सभई हिक ॿिए सां मिली ॾाढा ख़ुशि थी ज़िंदगी गुज़ारण लॻा। शाल जहिड़ो मेलो उन्हनि जो थियो तहिड़ो जग जहान जो थिए। आमीन। दोस्तों हिते हिन कहाणी जी पुॼाणी थी। दोस्तों उम्मीद कयां थो हीअ कहाणी तव्हांखे ज़रूरु पसंदि आई हूंदो। कहाणी पसंदि अचण ते हिन वीडियो खे लाइक कंदा। जेकॾहिं तव्हां असांजी यूट्यूब चैनल सिंधी कहाणियूं ते नवां आया आहियो त चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे निशान ते ज़रूरु क्लिक कंदा। तो मिलंदासीं नई कहाणी में। हिन वक़्तु अल्लाह हाफ़िज़।